कितना मना हालम मुके सवागे कितना मना हालम Recording by Sargama Studio, Bodhgaya. मुके सवागे पूनम कितना मना हल मुके सवागे पूनम कितना मना हलो देमी तू धोखा कराऊ ना जाना हलो देमी तू धोखा कराऊ ना जाना हल मुके सवागे पूनम कितना मना हल मुके सवागे पूनम कितना मना हलो कितना मना हलो मुके सवागे पूनम कितना मना हलो कितना मना हलो Recording by Sargama Studio, Bodhgaya. गया ना घूमनी तोरा बॉम्बे घूमैला कौगे बड़े बड़े मॉल में शॉपिंग करैला कौगे गया ना घूमनी तोरा बॉम्बे घूमैला कौगे बड़े बड़े मॉल में शॉपिंग करैला कौगे सोनवा के सिकड़ी मांगाल सुतवो की नावा हालौ सोनवा के सिकड़ी मांगाल सुतवो की नावा हलमू के सवागे पूनम कितना माना हलमू के सवागे पूनम कितना माना हलौ कितना माना हलौ के सवागे पूनम कितना मना हलो कितना मना हलो खोलो बर्बाद छौड़ी चाहत में तोड़ गे बीच सफर में लाके देनही तू छोड़ गे खोलो बर्बाद छौड़ी चाहत में तोड़ गे बीच सफर में लाके देनही तू छोड़ गे तोड़ देनी दिलवा नहीं कुछो बुझा हलो तोड़ देनी दिलवा नहीं कुछो बुझा हलमू के सवागे पूनम कितना माना हलमू के सवागे पूनम कितना माना हलो कितना माना हलो के सवागे पूनम कितना माना हलो Recording by Sargama Studio, Bodhgaya. फोन करके बारा चटी तोरा बोलावा हालौ राजेश आनंद के हाथ से चाउमीन खिलावा हालौ फोन करके बारा